ओहो, हे राम, सांस चढ़ गई। हाँ, देख, आए, ये लत्ते भी नू के नू धरे थी। मशीन में तै काढ के गई थी, मले निचोड़ देगी। या क्या निचोड़ै थी? थारी आगा आगा काम करण आली। बेबे, एक यो काम ना होंदा, घर में और भी कई काम होया करें। बेबे, अलगी तो मैं भी कोनी, तन्ने बेरा है, नौकरी की तैयारी करूं तो पढ़ण लागी थोड़ी देर बैठ के। ये मैं पढ़ण तै ना नाटदी, पहला घर का काम हो ज्या, पाछे पढ़ ले। अर पढ़ण ना तो बेबे, बालक है ना जो नौकरियां की तैयारी करें, वे रात ने 11-11 बजे ती पढ़े हैं, ठीक सै? बेबे, पढ़ूं तो मैं भी हूँ, अर मन्ने बेरा पढ़ाई खातर रात दिन एक करना पड़े है। ए, मैं तन्ने पढ़ण तै ना नाटदी, पर घर में कई काम होवे हैं, एक आधा काम में सहारा लवा दे, तो मन्ने भी शांति हो जा, न्यू हमने खेत का भी हो जा और घर का भी। बेबे, थक जाऊं मैं सारे दिन। ए बेबे, क्यां तै ताती हो रही है, ईब धो दूंगी, चाल। रहण दे, बैठ जा। ईब तो या किताब ठाई है, अर ईबे काम कर लाग जिए। ये लत्ते लत्ते तो रह रही हैं, धो तो मैं मशीन में गई थी, निचोड़ दूंगी ईब। मेरा क्या घटेगा, पढ़ ले तू थोड़ी हाण। ठीक है बेबे। आ जा। के बात भाभी, मैं सोच फिकर कोनी की तमने। क्यां तै के बात होगी? बात भी मेरे पूछे है। कोई आ गया था खेत में लकड़ी के ना? 6 बजे का जा रहा हूँ मैं। चाह न को पानी न किमे और न। फिर स्याणा, मन्ने बता, मैं के घरां उलगी बैठी हूँ? मैं भी इबे आई हूँ खेत में तै, बरसीम ले आई सूं काट के। वा रै लुगाई, तड़के का जा रहा मैं, तन्ने नू शर्म नहीं आई बे चा की घूंट ली चालू उस खातर? क्यों ताता हो रहा है तू भी खामखा ने? अरे बना दूंगी चाह, ठीक हो गया, घरां आ गया तो रोटी भी खा लिए, ताती ताती पो दूंगी। ना ध्यान रही मेरा तड़के, डांगरां ने बाहर की बाहर बांध कर न जब लिकड़ गई मैं बरसीम लेण। तो वा भी तो थी घरां, मुकेश है, वा बना लिया और है। हाँ, वा तो इब बना दे रे, उसकी बनाई हुई तो इसी पीवै याद दे राखै रे, तन्ने बेरा कोनी, वा भी अपनी नौकरी की तैयारी करण लाग रही है। फिर 10 मिनट पाछे कर ले तैयारी। मेरे तै तो कही ना जांदी, इब थाम कह दो, थारे कहे तै कर लेता है। ठीक सै। तेरा तो माथा दुखै है, कहंदे नी। मेरा माथा कोन दुखदा बाबा, मैं ही बना दूंगी चाह। चाल, क्यों ताता होया है अगला सारा दिन? मन्ने तो जब इब या 11 बज रहे, चाह बनाओगी, रोटियां टाइम हो रहा है। हाँ, मन्ने पीस दो थाम, मन्ने तो इडा राखे जा कोल्हू में बैल। ठीक सै। दिखा, आपे खानी पड़ेगी जाके। आप कोन खानी, ये लत्ते निचोड़ आऊं, घाल दूंगी आके ने। सुणै है के, एक बात बताऊं के तन्ने? बता। रात नै मैं उनके रामफल होर के गीतां में जा रही थी, अर उस रामफल की बहू की भतीजी आ रही थी, अर वा के मटकै थी, न्यूर, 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 न्यूर। हे भगवान, इतनी नाची, सपना चौधरी नै भी फैल करै थी, कदे न्यू करै, कदे न्यू करै। डट जा। डट जा न, मैं तो डटे रही हूँ, मैं तो दिखाऊं हूँ, न्यू करै थी वा। तू इसी छोरियां की रीस करेगी, बड़ा रग पर रग चढ़गी ना, हांडी जाइयो फिर तेरा ठाई डॉक्टरां के। एक गाना तो मैं भी नाची थी। अरे क्यों बूढ़ा वारा तू टिक जा। ले जी कर गया, मखा ले, या के फिर मैं भी आ गया अपने यहाँ पे। तेरा कुआं में पड़ना जी कोन करे। हे भगवान, कुआं में पड़ेड़ा के कोई लिकड़ै, गीतां में जाएड़ी तो अपने घर आएगी नाच के न मैं। बेहुदी बात करे जाएगा सारा दिन। अर मेरी बात सुन, मैंने भी देखा था तेरा डांस, तू उनका धर्मा का बारात में जा रहा था, उड़ै नाचो थे तो हम वीडियो गेर राखी है। अरे मैं को डांस करिया ना, वो टींगरां धक्के तै पकड़ लेगे। हाँ। और तू न्यू बता, तेरा तो टींगर तन्ने पकड़ पकड़ के कोनी घुमा थे, तू तो आप कह रहा था न्यू और न्यू, दारू वाला गाना पे देखा मैंने। अरे वो पौआ मार रहा हूँगा मैं। हाँ। फिर रीस तो करी है तन्ने, लुगाई रीस करे तो आदमी भी रीस करे है नाचण की। अरे उम्र भी देखी जाए करे, और तू माणसां की रीस करेगी के? क्यों, उम्र ना आपां के बूढ़े हो गए बे, ये छोरी छोरे नाचे, उनने तो आपां भी फैल करां। और जवान ही रह रही सी तू, बुढ़ी घोड़ी लाल लगाम है, डट जा। वो तो ठीक है, उड़ै जोश जोश में नाची रही भी, ये गोडे दुखे हैं, गोली लेनी पड़ेगी चाह गेले। आ गया रे, आ जा। आ गया मैं तो। कितना के लग गया पानी पुनी? पानी की पूछे बाबू, आंदे तै घरां बैठा था, चाह तो लिया और कम तै कम। अरे तो तू पानी लगाण जा रहा था तो पानी की पूछूंगा, और खेत कानी कोनी आगा भाई मेरे तो। अधवाड़ा भर गया और वा दो एक कनाल रहेगी, लाइट जांदी रही। क्या था? वा बरसीन लेण गई थी, तेरी चाह कोन लेगी? कोन लेगी वा चाह चू? देख ले, आज जे बिना पूछे बिगी, आज जे चाह कोन लेगी। इसी निर्भाग, उसने न्यू सोच होणी चाहिए, तेरा आदमी खेत में जा रहा है, रोटियां का तो टेम कोन था, तड़के तड़के चा की घूंट तो ले ज्यूं। अरे तो खेत में जाती तो तू बना के दे दे, कह दे न्यू के चा ले जा छोरे। मन्ने पूछ के कोन गई, बाहर की बाहर लिकड़ गई, खोलियां ने बांधण लाग रही थी वा। लाइट फेर आंदी होगी, लाइट आला भी रासा है, इसको ये काट दे। इसने के बेरा, यो के बिजली आला का ब्याह रख्या है। ले रोटी खा ले। तो लाइन का तो बेरा है, कोई आवे। अब मोटा दिमाग की, तन्ने माँ बाबू कोन दिखदे के इनकी भी घाल ल्यांदी? ले रोटी। अरे अभी तो खा राखी सै, म्हारी चिंता ना करे करे। खा ली बेटा, तू खा ले। ले, खा ले। तो हाथ पैर धो के आऊंगा, उड़े खा लूंगा मैं। ले खा ले, मेरे मुंह में दे दे। तू तो कहंदी कोनी हाथ पैर धोया। कही तो थी, तो इतना गरम हो रहा था, कही थी। लकड़न हो रहा हो तेरा। थारा आगे नंबर बनाओ सै माया। अर तू ये थोड़ा साग घाल ल्याई, ना इसमें घी गेर के ल्याई, ना दही घाल के ल्याई, हैं? खेत में तो काम करके आया, तन्ने कह दूं तो भूंडी लागे, न्यू तो तोड़ा ढारा सा बिठा देगी इसकी। रोटी तन्ने मैं घाल के दिया करूंगी। ए माँ, के बात होगी फिर? घणी तगाजा कर रहा था यो, मैं तो तगाजे में ले आई मैं। इसा के तगाजा हो गया जो आदमी ने ढंग से रोटी कोन दे सके? माँ, सारा दिन बेरा नी इसने क्यां की तावळ लागी रहे। अरे तो क्यों बहू के सिर पर चढ़ रहे सो? मेरी बात सुन, सारा धंधा फूका, खेत का, डांगरां का कितना हो जा सै। ओहो, ईब तो ये दो जणी है, थोड़ा बहुत वा भी करवावे है, मैं भी करूँ, या एकली करे है। देख राखी मैं, जिसी काम करवाण आली सै तू। न्यू कर, उठ के ना रात को पां धो आ, चल भीतर घाल रोटी, खड़ा हो ले। देख ली, शर्म आंदी तो हाथ मार मार के न्यू कह जा धो आ, थोड़ी बहुत शर्म आंदी हो तो इसने। जे अपणे टेम आली होंदी तो या रोज पिटदी, हैं? तो 4 बजे खेत में जाया करदा ना, तो 8 बजे तेरी रोटी जा लिया करदी खेत में। 12 बज रहे हैं और फिर खेत भी कमाओगा यो, न्यू तो यार खाट पे बिठा देगी इसने और फिर कहो धमकावे ना। तो इब तेरी रीस तो बेरा ना किसे तै होवे कोनी। क्यों कोनी होवे? के कोनी घर में? खेत में गई थी, चा ले जा रे, रोटी ले जा रे, न्यू बेरा तेरा धणी खेत में जा रहा है। अरे आप ठूस को रह रही। रो आप ठूस लिया, तड़के चा गेली ठूस ले, खेत में ठूस के गई। अरे पहली खा ली होगी, इन्ने न्यू नी बाट देखी होगी, वो खेत में तै आवेगा। एक बात सै, तू भी गेल होए रे सै, ये खाण पीण के कोई जिक्र है उसके? अच्छा, मेरा बेटा तो भूखा कमाए जा, अर या खाए जा, जिक्र क्यां तै कोन करे? पाणी लगाण जा रहा था क्यां ने, इब खा लेगा, क्यों घर ना धर ठा रखा खा लेगा। ये तो कोनी राड़ ना बुझा लूं, दूनी सी लगाओ सै। तेरा है कोई के। अच्छा, या पढ़ाई करे है तू? क्यों हो गया बेबे? या तू फोन में पढ़ रही, जबकि मैं देखण लाग रही तने। पढ़ाई करूँ फोन में भी। अब फोन में कौन सी पढ़ाई होया करे? ऑनलाइन पढ़ाई कोनी होंदी? ए बेबे, मैंने देख लिया तेरे जुणसी पढ़ाई हो, तू बना रही है कुणबे का फद्दू। इसमें फद्दू बनाने की कौन सी बात है? वो तो दिखने लाग रहा अच्छी ढाला। कोरी कापी ने लेवा है, खोल के बैठ जाए किताब ने। इमे मेरे तो पल्ले नहीं पड़दा, तू कौन सी तो पढ़ाई करण लाग रही है। ये फोन में आंगली मारे जाए, मन्ने तो आज ती ओड ओड खोबड़े ला रखे कोन्या कदे। ठीक सै बेबे, साफ सीधी बात सै, एकली काम में दुखी होई रहूं, आगे तो घर का तू करया करेगी, खेत का मैं। बेबे, मेरे पे कोनी हो घर का काम, मेरे पे के काम होगा, चाहे मैं पढ़ लूं और चाहे मैं घर का काम कर लूं। फिर बेशक छोड़ दे बेबे पढ़ाई, मेरे तो कोई काम आनी नहीं। क्या खातर मैं पढ़ूं ना, मैं अपनी नौकरी की तैयारी करण लाग रही। हाँ, वो नौकरी लग गई, वो तो दिखने लाग रही है जिसी तू नौकरी लग गई। मेरा दिमाग खराब ना कर, अपना काम कर ले जो करना हो। अच्छा, तेरे में दिमाग सै, मेरे में दिमाग के कोन्या, मैं सारा दिन हांडे जाऊं थारे आगे पाछे। तो मेरे सिर पे क्यों चढ़े हो रे? बेबे, जिसी इस घर में तू ब्याही आ रही है ना, इसी मैं ब्याही आ रही हूँ, और बराबर का काम करया कर। मेरे पे कोनी बने, ठीक है, अपना काम कर और मेरे सिर पे ना चढ़े। अच्छा, तू खा में डाले, तेरे ते काम ना बने तेरे ते। मेरा आदमी कमावे है जब खाऊं हूँ। हाँ यार, मरोड़ रहेगी न्यारी। ए, तेरा आदमी के कमावे है? कमावे तो हम धणी बीर, तड़के सांझ में हम खेत में धूल में धूल होए रवां। वो कमांदा कोनी, 6-6 महीना में एक दिन घर ना आवे है। फिर रोज बुलाया कर अपने ने, रोज स्यान करो मेरे पे। मेरे ते ना आज तो काम की कह दी, आगे तो कहने की जरूरत कोनी, दो घड़ी पढ़न बैठी, वो भी कोन पढ़न देंदे। हाँ, या पढ़ाई पढ़ेगी तू, किताबां ने तो बगा बगा मारे है। ये दूसरी क्लास का बालक भी ना बगा नो किताब ते। पढ़ाई पढ़ेगी, लगेगी अफसरनी, देखूंगी रोज सारा कुणबा आंखां में गुट्ठे दे दे कने। कसर रह रही है साग में, थोड़ा और कर। इसका क्या हो गया? हाँ। इस घर में मेरी इज्जत है कि नहीं? ये क्या हो गया? क्यां तै कोनी इज्जत है? के हो गया के, आंगण में पढ़ण बैठी थी, उड़ै मंजू आके मेरे सर पर चढ़ गई, मुंह आई बकी उसने मेरे तै। क्यों? क्यों के, नू कह के मैं कोनी करदी। तू सुणा देंदी फिर, तन्नै के उसका डर लागे है? नू बोली, माँ दोनों टाइम के टिक्कड़ पाड़े ना तो काम भी करणा पड़ेगा। तेरे बाप के पाड़ूं हूँ, हैं? मैं आड़े घर में पाड़ूं हूँ, अर नू कह तू भूखी सोवै है, अक पाछै ना धरै है, नू कह तेरा काम कर लिया करे, फालतू ना बोलै। इब माँ तन्नै बेरा, मेरे पे जिसा काम उसा मैं करूँ, पढ़ाई भी तो जरूरी है, तैयारी करण लाग रही नौकरी की। तो तन्नै काम करण की के जरूरत है, तू पढ़, तन्नै तो नौकरी लागणा है, अफसर बनाऊंगी मेरी बेटी नै। जित बैठूं उत्ते आजा सर पर चढ़ जा, के कदे नू कह कपड़े कोनी धोए, कदे नू कह झाड़ू कोनी मारी, कदे पोछा कोनी मारा, के के करूं मैं? आए, उसनै के बेरा पढ़ाई के हो है, आप तो वा पांचवी फेल है, वा तो निरी गोबर गेरण की है, खेत कमाण की है। देख लिया होगा तेरे हाथ में फोन है। नू बोली, माँ, कमावां तो हम दोनों धणी भी रहां, तम तो बैठ के पाड़ो हो। आए, मैं तेरा सुसरा के ड्यूटी पर जावां हां, हम भी कमावां हां, इबे तो घरां भी काम करां हम, खेत में वा के एकली करे है। बेरा कोनी माँ, मुंह आई बकगी वा तो मेरे ती। आज तो तन्नै सुण ली है, अर जे आज तै पाछै बोलै है, बातां गेला नी मानै ना, सोटी पाड़ के हाथ में दे दिए, मैं तेरे गेला सूं। ठीक है माँ, कहिए तू मंजू नै। कहूँ, कहूँ के, मैं तो उसनै धमकाऊंगी अर मैं उसके इसा मारूंगी टाकणियां पै के, आगे तै तन्नै कुछ कोनी कहेगी। हाँ, उसनै न्यू सोचणा चाहिए, छोटी बेबे बरगी है, पढ़ लेगी, नौकरी लाग जाएगी, कल नै म्हारा भी नाम रोशन हो जाएगा। वे चाहंदे कोनी अक मैं पढ़ूं, किते लागूं। वो तो लेस बैर रहा, उसे का जाया होया है, जणू काचे काट रहा है, ऐश आराम तै रहवै है। नू बोली, क्यां तै भेज रहा है बाहर घरां, बुला बिठा उरे धोरै। ओहो, तेरे गेला जाया करेगा खेत में, वो दिन कोनी आण दूं मैं। सुणगी? आ खड़ा हवा, चल मैं साग ताता करके आई। ठीक है माँ, जा। अरे ना, सुथरा मुंह कर ले। उसे ना तो कर राखी वाला बोल है, नहीं हूँ कि मैं। ना दे मी चाय दी, काम तो के करे है, मोल लेण नै हो रही है। आए, हाँ। के कह दी उसनै, मन्नै बता। मन्नै किसती के कह दिया? सब किमे कह के न्यू पूछै है, मन्नै के कह दिया? अरे इतनी सूधी बणै है। मन्नै बेरा माँ, हूँ छोटी नै तेरे ती किमे कही होगी जाके नै, अर माँ मन्नै उसती किमे गलत ना कह्या। कापी तो गोड्डा में धर रही थी, फोन देखण लाग रही थी। ए मोटा दिमाग की, फोन में भी पढ़ाई करे थी, ऑनलाइन क्लास लागै है, तन्नै के बेरा, पांचवी फेल है। मन्नै तो सही कहा माँ, क्याहें का बेरा ए कोनी। मैं तो धंधा करूँ, दो रोटी खाऊं। मन्नै उसती न्यू ए कही होगी, पढ़ाई की जगह पढ़ाई भी हो जाएगी, थोड़ा काम में मेरे गेले हाथ बटवा दे, तो किमे घट कोन जा उसका। कहण का तरीका होया करे है, सिर पे खड़ी होके तू थोड़ी कोन टाडी, रोण लाग रही थी, सुण गया तन्नै? बिना कहे वो रोवे कोनी। तन्नै तो बेरा है माँ, पक्की ड्रामेबाज सै वा, कम कोन्या। ड्रामेबाज वा है, अक तू है? मेरी बात सुण ले, तन्नै इतनी ए जलन है उसकी पढ़ाई तै, अर दिनेश बाहर जा रहा है, तो तू नौकरी आले कै ब्याह करा लेंदी। क्यों आई थी जमींदार कै? जमींदार कै ब्याह रखी है ना, तो जमींदारा तो करणा पड़ेगा, घर के काम भी, खेत के काम भी, और घणी लाट साहबणी बणन की जरूरत ना करे। ना माँ, मैं तो किमे कहंदी ए कोन्या उसतै, तू तो उए खामखा ही गरम हो रही है मेरे। कह भी ना दिए, आज कहूँ, कहेगी ना तो तेरे टाकणियां पै लागेंगे। अरे इब तो एक आधी बार घर आए जा, खेत में बिठा दूंगी उस कोठा में, दिन रात ओड़े काम करेगी। सुण गया, गाम के रूख नहीं देखण दूंगी। ठीक सै माँ। ठीक सै माँ की बच्ची, तोड़ी धो ले इन भांड्यां नै, अर वो बिटोड़े में तन्नै गोबर का ढेर ला रख्या, तेरी माँ पाथेगी उसनै। ना माँ, माँ तो क्यों पाथेगी, टेम ए ना लागता। एक तो तू बोले ना, काम कर ले। सुण गया? गोसे चाहिएंगे, पाथणा है वो। पाथ दूंगी, मैं लाग रही इस घर में नौकरानी। सासू बहुआं नै मेरे ऊपर पर बसा, खा ल्यो मन्नै। के करण लाग रही है? किमे कोन करदी मैं तो, आप बताओ आप के करो? बस कुछ ना, इब आया था, फैक्ट्री में तै छुट्टी छाट्टी हुई थी, फिर मैं घूम आया पार्क कानी थोड़ी देर। अच्छा। और घर में सब ठीक ठाक है? ठीक ए हैं सारे। अच्छा, कोई दिक्कत परेशानी तो नहीं? दिक्कत परेशानी तो आओगा जब बेरा पाट जाएगा। नू किस तरह बोलण लाग रही है, आओगा जब बेरा पाट जाए? के ठीक बोलूं, उरे मेरे ती कैद में छोड़ गया, के तो गेले ले जा। कैद में क्यों पड़ी है उरे? कैद ए है, आप तो बड़े मौज में रहवै, उरे मेरी खरा माटी कर राखी है। मौज का तो मन्ने बेरा है, मैं एक एक दिन और कुकर काटण लाग रहा हूँ। मन्ने नहीं बेरा, मन्ने उरे ते ले जाओ, मैं नहीं रहूंगी उरे। अरे तो ले जाण ने उरे मन्ने जगह कोनी, कमरे में चार पांच जने रहां, कित ले जांगा तन्ने मैं? वो आप देखो किस तरह राखोगे मन्ने। कोई ना, सोचांगे उसके बारे में भी। ठीक है, ठीक सै, मन्ने नहीं बेरा, तावळ करके आ जियो। ठीक है। ठीक है। तावळ करके आऊंगा मैं। ठीक है तो। इसका तो हर बार का यो बहाना है, 10-15 दिन, बेरा ना कद आवैगा, इतने मेरी बिरान माटी हो लेगी इस घर में जमा ए। के बात चाचा, जमा ए बिरान माटी हो रही है। बिरान माटी क्यां तै हो रही है? और के? इसमें बिरान माटी आली के बात है? तेरे दो दो बहू रही, फेर भी दिहाड़ी बणना रहा है। हम तो सोचां थे ताश तूश खेल लांगे। अरे तो बहुआं नै और काम घणे हो ज्या सै, और मेरा के घस है, आपका काम करण में के शर्म हो है? घटदा तो किमे कोन चाचा, पहला कदे गोबर का काम करया कोन तने। अरे दो दो बहुआं का होंदे तू गोबर गेर है, अच्छा लागे है के? अच्छा मन्ने एक बात बता, बहुआं नै तो के बेरा कितनी देर अलगाई को लागे, इतना ये डांगर इस सारा गोबर नै छड़ छड़ की काट करेंगे। भाई, ये तो बहाने हैं, तेरा जी कोना था काम करे बिना। भाई, ताम बहाने लगा ल्यो और किमे लगा ल्यो, देखियो सुकलवाड़ा मन्ने तो सुहावै कोनी। चाल छोड़ इसने, ताश खेल लांगे बैठक में, बाहर देखें सारे जने, आजा। एक बात बता, ताशां तै पेट भरे सै के? वो बुढ़ड़े कह्या करते, ताश अर घर का नाश। तो इसमें अच्छा को कर ल्यो। अच्छा को लागे इसमें, बताइए तो, बहू आ रही तेरे दो दो। आजा ताश खेल लांगे बैठक में, बाहर देखें सारे जने। ताम न्यू करो, चलो जचाओ, मैं आऊं सूं इतने। आज ये। अब किमे घर का नाश कोनी होंदा चाचा, टाइम पास हो जाएगा, खेल लेंगे थोड़ी देर। अरे अलगा आदमी के काम हो सैं ये, टेम लागेगा जिद मैं आ जाऊंगा, कोई देर काम सही इतना तो करण दो। अच्छा चाचा, ये भी अलगाई कोनी, दो दो बहू रही, छोरा रहा, अमरीका की रही। भाई, तमने बेरा सै, इब खेत आला काम भी आवै सै ऊपर तै, सारी चीज संभालनी पड़े सै, इब लामणी आ जाई कोई दिन में गेहूं की। ठीक सै, कर ले काम, मन्ने बेरा है तेरा जी काम में भी लागेगा। एक बात है भाई, काम करदे भी कोन सुहावां, अलगे बैठां तो न्यू कहेंगे, काम कोन करे किमे भी, ठाला बैठ्या खा सै। देश का बेरा ए कोन के हो रह्या सै। इस नरक में मैं इब और एक मिनट भी ना रहूं, मैं तेरे गेला चालूंगी। तू नरक क्यां तै बोलण लाग रही, इसने और करना है। और के है, सारी हाण चार दीवारी में पड़ी रहूं, मैं रहूं रे, मन्ने बेरा, चार दिन रह के देख, बेरा पाट जाएगा तन्ने भी। तू ए रहूंगी और मैं रहूंगा? मैं रहूंगा तो काम कौन करेगा उड़ै? आपका घर कोनी यो? फिर घर सै तो ड्यूटी भी संभाल दी मैंने। रह के देखो, और दूसरी बात सुनो, यो आपका भाई है ना, सारी हाण मेरे गेल गेल बंध्या रहे है। अरे तू के बोलण लाग रही है, होश में तो सै? होश में ही हूँ, इसकी गलत नजर है। एक तो है ना, सोच समझ के बात करया कर, के कहना है, के नहीं। सोच समझ के बोलूं मैं, आप कोनी सोचते। सोचना के इसमें, मेरा भाई भगवान बराबर है। भगवान? भगवान कोनी, राक्षस है वो। सच्चाई का आपने कोनी बेरा, उसकी का मन्ने बेरा है। तू न्यू बोलण लाग रही, उसने तेरा के बिगाड़ दिया? 24 घंटे नै मेरे पे नजर राखी जा है, नहाण जाऊं तो गेल गेल, सेंटर में जाऊं तो गेल गेल, के के पूछोगे उसकी मेरे पे? जै या बात झूठ पागी ना, तो तू मन्ने जाणे है ना। और जै सच्ची पागी फेर, फेर के करेगा? कोई ना, उसके बारे में भी सोचांगे फिर। और ठीक सै, चल आज दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। मैं भी देखूंगी, चाल। स्याणा, वा किसे ने कही थी, किसे ने तो सुरग मरया पाछे दिख्या करै है, अपना तो जिंदा जी सुरग है। क्यों, इसे बहू बेटे जो आ रहे हैं। सुरग आपे हो जा है, औलाद बढ़िया हो ना, सुथरी दिन आओ आप। और नी, लुगाइयां की रोज चुटली पाटे हैं बूढ़े बैठक में, अर गाल में बुढ़िया। भाइयां का जुटबाजी जा आपसरी में, अपने तो बहू बरगे सैं। मैं तन्ने कहूँ, अपने बेटे अर बहू दिए परमात्मा, इसे सब ने देवे। यो जमाना ही सुधर जावे। कोनी? जमाना तो सुधर जाए, सबका एक से एक। हाँ, वाही बात है, ना सोच, ना दिमाग। वो संदीप कित नै जा रहा है? संदीप का तन्ने बेरा है भाई ठिकाना, वो उधर ही खेत में जा। खेत अर घर भाई, के हो गया? थमने बेरा कोनी, घर में बड़ी बात हो रही। घर में क्यां की बात होगी? बात तो थारी बुढ़िया बतावेगी बे। के बात होगी मुकेश, तन्ने मेरे तै कोनी बताई? माँ, बात छोटी मोटी हो ना तो बता दूं, लेकिन बात बहुत बड़ी हो रही है इब। बात चाहे छोटी हो और चाहे बड़ी हो, बतानी चाहिए माँ बाबू आगे। हाँ बेटी, दिनेश ठीक कहवै है, के बात होगी बता। बाबू सुन, जेठ है ना, उसकी नजर मेरे ऊपर गलत है। बहू, तू के कहण लाग रही है? किसे पे इल्जाम लगाण तै पहली 100 बारी सोचना चाहिए। ठीक कहूँ माँ, मैं गलत कोन कहंदी। और जदे मैं आपने कहूँ थी कि इस नरक में मैं कोनी रहूँ इब। बूझ बाबू, इस तै आगे भी हो। संदीप आ गया। बहू ठीक है संदीप। ठीक है। अब बेटा, ये बहू के कहण लाग रही सै? के कहण लाग रही बाबू? इतने सूधे ना बणो जेठ जी, आपने सारी बातां का बेरा है। कह्या करें ना, सूधी छिपकली माच्छर घणे खाया करे, वो काम आप कर रहे हो। आए, इसा के कर दिया? मैं भी तो इस घर में रहूं हूँ, मन्ने तो आज तक किमे इसी भड़क आई कोन्या। अर बेबे, तेरे तो आगे भी ना बोले कदे, बात के हो रही है, बता तो दे। या कोनी बता भाभी, बात मैं बताऊंगा। सुण भाभी, मैं मेरे भाई ने राम समझा करता, अर यो तो रावण लिकड़या। के कहण लग रहा है तू, होश में भी है? इसा के कर दिया इसने? बोलदी क्यां तै कोनी, बता नहीं बे। तने बेरा है कोनी, तू घर में रहण लाग रही। भाई बोड़िया, तने जरा ही शर्म नहीं आई, इल्जाम लग। बात या के बताओगी भाभी, बात तो मैं बताऊंगा। मैं इस भाई ने राम बराबर मान्या करता, यो तो रावण लिकड़या है। के कहण लाग रहा है देवर, सोच तो ले थोड़ी बहुत कहण तै पहला, इसा के कर दिया तेरे भाई ने? इब सोचना भी बाकी म्हारा रह गया के? मैं बताऊंगी के करया है, तेरे लोग तै पूछ, मैं नहाण गई, गेल गेल के करण गया था यो? हाँ रे, हाँ, बूढ़ी शकल की, तेरै शर्म नहीं आई इल्जाम लांदी हाणा? ए, चुप हो ना। मैं काने मसलन लाग रही ना, समझा दी तू। तू चुप हो जा। तू के लेण गया था भाई गेला गेला? हाथ पैर धोण गया था माँ, मैं इसी गेला कोनी गया। माँ, हाथ पैर इसने जद धोणे लागे थे, जद मैं नहाण बड़ी थी। ना बेबे, हमने तो बेरा ही कोन था। एक घर में तू है न्यारी बहू आ रही है, इन्ने ना तो कदे बालक देखे और ना कदे इसमें बन्नो देखी। मैं इसने ना घणा शरीफ आदमी समझू थी, लेकिन यो तो बेरा ना के करा का मानेगा, लुगाई बनाने ने हो रहा कती। सारे के कहण लाग रही है यार? तेरा दिमाग तो ठीक सै बोड़िया? मेरा दिमाग तो घणा ही ठीक सै, और इतना ही तो शर्म करी थी, वा भी कोनी। यो ए दिन देखणा बाकी रह रहा था, जो तने कर दिया, आज इल्जाम लगा दिया। तने शर्म नहीं आई ये काम कर देणी? तू एक बार तो सोचता तो मैं के करण लाग रहा हूँ, के नहीं। आए बोड़िया, तू भगवान तै डर, तू के इल्जाम लगाण लगी, तेरा बाप समान सूं मैं। रहण दे तू बाप बनण ने, तू तो मन्ने लुगाई बनाणा चाहो था, यो तो मैं कोनी बणी। सैनी, तू सोच ना करे, अर मैं करूँगा इस बात का तोड़ इबे। बेटा, इन छोटी छोटी बातां में घर उजड़ जाया करे, डट जाओ क्यूकर। बाबू, तू छोटी बात की कह, मेरी इज्जत की बात है, और इज्जत एक बार चली गई ने, दोबारा कोनी आवे। बाबू, विश्वास कर मेरे पे, इसा कोई काम कोन करया मन्ने, जो तेरी नाड़ नीची हो जावे। चुप हो जा, और या बहू झूठ बोलण लाग रही है। इसा काम कोनी करया, तन तो सारे काम कर दिए। डट जा, तै के आँखी देख्या सै किमे? कोई चीज का विश्वास भी करना पड़ेगा। विश्वास है? विश्वास इसका करूं, इसका कौन करेगा? कि यो के और किसे का सै, यो भी तो अपना सै। अरे बेबे, तेरे भी कोई गलतफहमी होई सै। कई बार आंख्यां देखी चीज भी झूठी हो जाया करे। श्याणा, ये सारे साची अर मैं एकली झूठी। एक तलाक इस ढूंढ में बापा रहा कोनी। चाल खड़ा हो, आपा चालांगे। अरे तू बावली हो रही है क्या? आपा चालांगे? सारी उम्र होगी, कमा कमा के ढूंढ भर दिया अड़े। अरे ओ, रुक जा, तैं के एकला कमाया सै, दिन रात काम तो अण भी करया सै, बळद ज्यूं कमावे सै। हाँ, बळद ज्यूं कमावे, करे कराए पर पाणी फेर दिया इसने। माँ, तन्ने भी अपनी औलाद पर भरोसा कोनी के? भरोसा था, फिर इसकी बात सुन के मेरा तो भरोसा उठ गया इस पे तै। माँ, तू इसा काम करण लाग रही, तन्ने के अपनी आंख्यां देख्या था यो? ही? आंख्यां देख लेंदी मैं, और नहीं ना धरती में चलो तू रे। या कब है झूठ, कब है? चुप रह तू। अरे तो और भी बैठे होंगे, के बेरा या झूठ बोल दी हो। हे भगवान, लुगाई आपकी इज्जत उछाल के राजी कोनी होया करती किमे इसका गेल बनी है, किमे बोल्या आज देखा है। श्याणा, तू बतांदा क्यों नहीं? ये सारी सब बात झूठी है। कर दे ना इसका मुंह चुप ही तू। कह दे। हाँ, मैं हाथ पैर धोण गया था। माँ, खोट में जब नीची गुद्दी करे बैठा है। मन्ने दिखा लाग रहा है, इसकी आंख्यां तै यो खोट में सै। तू बड़ी पिछाण करे सै ना, के बेरा गलतफहमी हो रही हो बहू के। गलतफहमी भी मेरे ही होगी। गलतफहमी की बात यह है बे, ये इस घर में नहीं रहना चाहिए बे। अर ये रहेगा तो फिर हम नहीं रवांगे नहीं। इस घर में चाहे तो ये रहेंगे और चाहे हम रवांगे। अरे ओ बेटा, तू छोटी छोटी बातां पर घर का नाश करो सो, अपनी घर की बात घर में राख लो। इतनी बड़ी बात होती, माणस का समझ में नहीं आती। तन्ने ये भी छोटी लागे है। हाँ, तन्ने यो घर बस्या को रहण देना, खिल्ली खिल्ली खिंडा देगी तू। मन्ने ये कहा है। न्यू घर बसेगा तो बाबू बस लिया। कोई बात ना बेबे। बाबू, कोई बात कोनी, रह जाएंगे, आराम रह लेंगे तो। हाँ, खोटा ना जाया करे, रहोगा कुकर है। क्यों जा रहा भाई? मुंह कोनी अड़े। बाबू, आज इसने यो इल्जाम लगाया है, तड़के के बेरा कैड बड़ा इल्जाम लाओगे। अरे रह भी गया इस घर में रहने दे, हम तो और किते रह लेंगे। ना बाबू, आज तो इसने यो इल्जाम लाया है, अर तड़के के बेरा के काले मसलेगी। अर बाबू, सोच ना, जो बाहर क्यां ने या बात बेरा पटेगी के खुद छोटे भाई की बहू ने यो इल्जाम ला दिया, तो बाबू, हम तो किते बाहर मुंह दिखाण जोगे नहीं रहांगे। ये रह लेंगे बाबू इस घर में, हम चले जावांगे। चाल स्याणा, कुछ नहीं रहा अपना इस घर में। चाल स्याणे, तू चाल लागे। चाल, चाल लागे। अरे संदीप, न्यू घर कोन छोड़े कर, कड़ै जाओगे? ना बाबू, आज ना रोका हमने। इब ती बात काम काम की थी, लेकिन आज बात इज्जत पै आई सै, रह लेंगे ये। तू क्यों रोकै है? जाण दे, इसकै ज्यादा अकल आओगी। ये इसके गंदे विचार थे, उस तै पहली कोन सोचे इसनै, भाई तू कित रहवैगा फिर? आज ये तो न्यू बतलावां थे, देख अपणा बालकां बरगे दो बालक कोनी, और आज ये नाश हो गया ढूंढ का। मन्नै के बेरा, पापी घर में रहवै है। बाबू, तू घणी सोच ना करे, यो इसे के लायक था। हाँ। खुद का हाथां नाश करा है, हमने कोनी करया। कणे करया हो? घर तो गया उजड़े। कणे करया हो? ना मन्नै करया नाश, ना तन्नै करया, ना इन्नै। नाश करण आले गए। अरे तम सोच ना करो माँ, अपणा मौज कर, यही पूरा है, बढ़िया रोटी खाइयो। बस बेटा, मन्नै के दिक्कत है, मुकेश कौन दे। देख स्याणा, के नहीं करया आपां नै इस घर खातर। मैं भी न्यू सोच्या करती, मैं तो कदे पढ़ ना पाई, नौकरी लाग जाएगी, अपणे पायां पर खड़ी हो जाएगी। मन्नै नहीं बेरा था ये काले मसलेंगे ये। स्याणा, दिल पे बात मत लिए, पागल है वा तो। तो कोई ठिकाणा नहीं रहा अपणा। और माँ नै जमा शर्म नहीं आई, इल्जाम लगाते हुए। माँ क्यों लेके मेरे लेवा है? माँ बाप का के खोट इसमें? माँ बाप ती तो बालक जुकर बतावैगा, ये सोचेंगे नहीं। आंख्यां पे पट्टी बांध दी इसने उनके। माँ नै एक बार भी न्यू नहीं कही, बेटा ना जाओ है। मैं इस घर में ब्याही आई थी, मैं न्यू सोचा करती कि इस घर में मेरी डोली आई थी, इस घर में मेरी अर्थी उठेगी। मैंने तो कदे सपने में भी ना सोची थी कि मेरे राम जी से आदमी में यही जल्लत करावेगी। अरे कमा कमा के हाड़ काले हो गए, इल्जाम लगा दिया। कोई बात ना स्याणा, आपां है ना दिन रात काम करांगे, आपां दिखा देंगे इन्हें कि हमारे में खोट नहीं था कती भी, तू दिखा दिए इन्हें। कह देना तू एक बार, कह देना, कह देना। माँ तै कह देना कि माँ तेरा बेटा कती साबित सै, तेरे बेटे नै कोई खोट कोनी करया। माँ की जद खुले जिस दिन लात मारे घर को जल्दी से। के कुछ नहीं करया था हमने इस ढूंढ खातर, नू बता दे। दिन रात खेत में काम करया, मैंने मजदूर की ढाल इनके घर में काम करया, अपना समझ के करया ना स्याणा मैंने। मैं तो कोन माने इस बात नै। अर आज मैं न्यू तोड़ के बगा दिए इनने। एक डाली के दो फूल थे, न्यू तोड़ के बगा दिए। देख, मन्ने 5 साल हो गए, मन्ने कदे आज तक दोनों भाई न्यारे पड़ाण की नहीं सोची। तू अपने आप ने संभाल, और ना रोवे, चुप हो जाए। रह के गया बड़ा। बस के करी बे? चल खड़ी हो। मुड़ मुड़ के देखने का कोई फायदा कोनी है। चाल लोग भी देखने का अपने गाने आके। माँ तो आवेगी ना एक बार, कहेगी ना रुक जाओ। तेरा बहम है यो।